कौन हो हाँ आउ थे माल खाइब कि माल ऊ हाथ करी मामा के हाथ कला तुमको पार्टी कौन हो ब्याड बिड़ना बाबा कि खुची बाडे भी एथलो बाडे भी हाथ मामा के हाथ तो मु केमिति कला बाबा मामा मामा बाडेल तू केन कांदो छु मामा तो मु केन कांदो टे बाडी भी एथलो बाडी भी हां एमिति बाडी भी एरे रखे सब भरी करे आई तो मोर फटा पे